पिता अर किसे सुभागे भाई, किस रंग ढंग तै करो गुजारा, बूझे सै थारी प्यारी। किते किते का अच्छा। कुकर्म करते बेईमान मरे सै, और ख्रिस्त धर्म का पालन करते ये सब पुण्यदान करे। गृहस्थ धर्म का पालन करते सब पुण्यदान करे। तीरथ व्रत यात्रा के मां ऋषि मुनि ध्यान धरे रे, और झूठ कपट चोरी जारी तै ये सब इंसान डरे। झूठ कपट चोरी जारी तै सब इंसान डरे सै। खावण पीवण ओढ़ण पहरण की मैं कब लग करूंगा बड़ाई, इस रंग ढंग तै तम करो गुजारा, सुण ले सेठ की। और किसे सुभागे मात पिता थारे, किसे सुभागे भाई, किस रंग ढंग तै करो गुजारा, बूझे सै थारी ब्याही। हाँ सेठ जी। हाँ। जैसे हमारे देश में तीज त्योहार मनाए जाते हैं, क्या आप भी उन्हीं तीज त्योहारों को ऐसे ही मनाते हो? अरे, पहले मुझे ये तो बताओ कि आपके देश में हाँ। कौन कौन से त्योहार मनाए जाते हैं, तभी तो मैं बताऊंगा। सुनिए। हो चैत तै लेके, दिखे चैत तै लेके, हो फेर चैत तक तीज त्योहार मनाणे। और तीज सलोणे हो दशहरे ने मने जादी ध्याणे। होई ग्यासी दिवाली धोरे गोवर्धन रंग जाणे। फिर मापो में सकरात मना के बसंत के गुण गाणे। मापो में सकरात मना के बसंत के गुण गाणे। फिर होली धुलंडी सीळी सतमी और छठणे देवी माई, किस रंग ढंग तै करो गुजारा, बूझे सै थारी ब्याही। और किसे सुभागे मात पिता, हर किसे सुभागे की। जी सेठ जी। भाई क्या बताया, जरा एक बार फिर कहना। चैत तै लेके फिर चैत तक। हाँ। तीज त्योहार मनाणे। मनाणे। तीज दशहरे, तीज सलोणे दशहरे ने मन्ने जाती ध्याणे। हाँ। होई ग्यास दिवाली धोरे गोवर्धन रंग जाणे। फिर महापोह में सकरात मना के बसंत के गुण गाणे। हाँ। फिर होली धुलेंडी सीली सातम छठ ने देवी माई। किस रंग ढंग तै करो गुजारा, बुझे सै थारी ब्याही। भाग्यवान। जी हाँ। कोई भी तो अंतर नहीं है। अच्छा। अरे, हमारे देश में भी इन्हीं त्योहारों को मनाया जाता है। अच्छा। लेकिन हो सकता है मनाने का तौर तरीका कुछ अलग हो। कैसे, बताइए? सुनो। क्या बात है उस्तादो। प्यार प्रीत और लेण देण का म्हारा सबके मना उमंग सारा और चल व्यवहार त्योहार सरखाना, चाहे कोई कितना तंग सै। चल व्यवहार त्योहार सरखाना, चाहे कोई कितना तंग सै। तीज त्योहार मनाने का म्हारे हरियाणे में ढंग सै रे और गौ ब्राह्मण, अच्छा। साधु की सेवा सारी दुनिया के सत्संग सै। गौ ब्राह्मण साधु की सेवा सारी दुनिया के सत्संग सै। मेरे किसे दुखिया की कीरत ब्राह्मण लक्ष्मी चंद ने गाई। किस रंग ढंग तै तम करो गुजारा। कोई ना, कोई ना। अरे आराम से, आराम से, आराम से। रोला ना। अच्छा, कोई बात ना, तो आराम तभी दे दे यार ये। भाई किसान कोई बात नहीं, व्यवस्था बनाए रखिए। 100 रुपए पार्टी को इनाम देते हैं। कभी कभी भावनाएं उमड़ आती हैं। भाई एक आधा ऐसा भी होना जरूरी हो। हो जाता है। उड़लाना से बबलू भाई। शिवा गांव से हीरालाल शर्मा जी 1100 रुपए इस संस्था को दान देते हैं और 500 रुपए पार्टी को इनाम देते हैं। बहुत बहुत धन्यवाद शर्मा जी। हाँ, तो सेठ की लड़की। हाँ। मेरी बात को सुना? हाँ, मैंने आपकी बात तो सुन ली, लेकिन एक बात मेरी समझ में नहीं आई सेठ जी। समझ में नहीं आई? जी नहीं। तो फिर पूछो। तो बताओ। कहिए, कौन सी बात समझ में नहीं आई? कि मेरे किसे दुखिया की कीरत ब्राह्मण लक्ष्मी चंद ने गाई। आप किस किस्म के दुखिया हो? नहीं भाई, मैं तो दुखिया नहीं हूँ। नहीं, अभी अभी आपने कहा ना। नहीं, नहीं, मैं दुखिया नहीं हूँ। देखिए सेठ जी, मैंने अपने कानों से सुना है, आपने कहा कि मेरे किसे दुखिया की कीरत ब्राह्मण लक्ष्मी चंद ने गाई। आप मुझे बता सकते हो, मैं आपकी अर्धांगिनी हूँ। अरे भाग्यवान, कोई मुख से बात ऐसे ही निकल गई होगी। देखिए सेठ जी, कोई भी बात मुख से ऐसे नहीं निकलती। जो बात बरसों से मन के अंदर रहती है, वो जबान पर एक बार जरूर आती है। आपका चेहरा भी बता रहा है कि आप दुखी हो। आप मुझे बता सकते हो, मैं आपकी जीवन साथी और अर्धांगिनी हूँ। मेरे सामने नहीं बताओगे तो किसके सामने बताओगे? दुख? जी हाँ। भाई, थोड़ी सी इको कम कर, थोड़ी। भाई, आपने सही पहचाना। हाँ। दुख तो मुझे है। तो क्या है सेठ जी? छोटा मोटा दुख नहीं है। अच्छा। बड़ा भारी दुख है। मत जान, दुखी हो जाएगी। सेठ जी, मुझे जानना है। अरे, दुखी होगी। नहीं, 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 आपका दुख और मेरा दुख कोई अलग नहीं है। तो सुनो फिर। जी हाँ। मैं मनसा सेठ का लड़का नहीं हूँ। और किसके हो जी तम? अरे, हूँ तो मैं बनिए का ही लड़का। अच्छा। लेकिन मनसा सेठ का नहीं हूँ, जो तुम्हारे घर बताया गया है। फिर किसके हो आप? तुमने कभी सुना हो, दिल्ली के रहने वाले ताराचंद सेठ, मैं उनका पुत्र हूँ। ये तो और भी अच्छी बात हो गई। कैसे? हो भाग्य मेरे, क्या आप उनके लड़के हो? उनका जिक्र तो मेरे पिताजी भी किया करते हैं। मेरे पिता के नाम का जिक्र? जी हाँ। आपके पिता करते हैं? हाँ, करते हैं। यहाँ इतनी दूर संगलदीप? जी हाँ। कैसे भाई? मेरे पिताजी कहते हैं कि दिल्ली के रहने वाले ताराचंद सेठ हैं। हाँ। जो बहुत दान पुण्य शुभ कर्म करते हैं, बहुत बड़े इंसान हैं वो, और धर्मात्मा भी हैं और दानी भी हैं। दूर दूर तक उनकी हुंडिया चलती है। ऐसा ही था। था? मैं कुछ समझी नहीं सेठ जी। बहुत धन था मेरे पिता के पास। अच्छा। दान पुण्य भी बहुत करते थे। हाँ। लेकिन आज इस योग्य नहीं है वो कि दान पुण्य कर सकें। सेठ जी, आप मुझे खोल के बताइए सारी बातें, ऐसा क्या हुआ है? मानेंगी नहीं? जी नहीं, बताइए आप। तो सुनो फिर। और दयावती जननी पे कर दी ईश्वर ने दया। ये दयावती कौन है? दयावती जननी पे कर दी उस ईश्वर ने दया। लेकिन है कौन ये? मेरी माँ। मैं उनको प्रणाम करती हूँ। फिर क्या हुआ? जिसने मुझे जन्म दिया है। जी हाँ। और जिसका मैंने दूध पिया है, ये उस माँ का नाम है दयावती। जी, जी। फिर क्या हुआ? मैं एक जण्या था सेठां बेटा, रे धोरै ना रह्या। ओ दयावती। सेठ जी, घबराइए मत। हौसला रखिए सेठ जी, सब ठीक हो जाएगा। एक जणा था सेठां बेटा, धोरै ना रह्या। मेरी ठोकर के संग नौकर चार वो घाल्या करते, वो तो पल भर भी धोरे ते कोन्या नुहाल्या करते। और पल भर भी धोरे ते कोन्या हाल्या करे। और मात पिता कच्चे दूधां ते मन्नै पाल्या करते। हम थे जगत सेठ दुनिया में जहाज म्हारे चाल्या करते। जगत सेठ दुनिया में चाल्या करते। ओए फेर इसी कुछ माया फिर गई, धन खोया है गया। मैं तो एक जणा था सेठां बेटा, धोरै ना क्या करूं? क्या बताऊं? ईश्वर ने दया। क्या बात है उस्तादो। जी। सेठ की लड़की। हाँ। ये घटना कब हुई? कब हुई? जब मेरी उम्र लगभग 6 बरस रही होगी। अच्छा। हाँ। जी। क्या हुआ? क्या हुआ फिर? और जब मैं हो लिया 6 साल का, डूब तिर गया, एक दमड़ी तक ना छोड़ पापड़ में, पिताजी मन्ने न्यू गहने धरेंगे। हापुड़ में पिताजी मन्ने गहने धरेंगे। फिर क्या हुआ? और जानती हो? जी। कितने वर्ष हो चुके हैं? आपको? हाँ। कितने वर्ष हो चुके हैं? 12 बरस। हाय राम। बहुत याद आती है माता पिता की। जी हाँ, मैं समझ सकता हूँ। माता पिता मिलते कोन्या, दुख जाता ना सहा। मैं तो एक जणा था जेठा बेटा, धोरे ना रहा। और दयावती जननी पे कर दी ईश्वर ने दया। एक जणा जेठा बेटा, धोरे ना रहा। बहुत बढ़िया उस्तादो। हापुड़ का जिक्र। जी हाँ। मेरे पिता के मित्र हैं हापुड़ में। हाँ, क्या नाम है उनका? मनसा सेठ, जिनका मैं पुत्र बनकर रहता हूँ। अच्छा। वहाँ मुझे गिरवी रखा। जी। वहाँ जाने के बाद मैंने क्या किया? क्या किया आपने? मनसा सेठ का बेटा बण के पढ़ाई भी करी और देश देश में घूम घूम कमाई भी करी। देश देश में घूम घूम कमाई भी करी। और कई कई बार उस कुणबे की बड़ाई भी करी और जे मार पीट लिया ते मन मन में समाई भी करी। ओ, मार पीट लिया। पीटते भी हैं वो। समाई भी करी। और के दुख बुझे की गोरी, दुख बुझता ना कहा। एक जणा था जेठा बेटा, धोरे ना रहा। और दयावती जननी पे कर दी ईश्वर ने दया। और एक जणा था जेठा बेटा, धोरे ना रहा। वाह जी, वाह जी, क्या बात है उस्तादो। हाँ सेठ जी। हाँ। अब आप उस परिवार में कैसे रहते हो जहाँ आपको गिरवी रखा हुआ है? अब? अब। बड़े बंधन में रहता हूँ। कैसे? जैसे दांतों के बीच ये जिभ्या रहती है ना, इतना बंधन? ऐसे ही मैं रहता हूँ। अच्छा। मनसा सेठ को पिता कहता हूँ, उनकी घरवाली को माँ। अच्छी बात है ये तो। मनसा सेठ के दो पुत्र हैं। जी। उनको भाई कहता हूँ, उनकी घरवालियों को भावज। सही है। कैसे? कैसे भला? मनसा सेठ का बेटा बण के मैं रह्या करूँ सूं, उस सेठ की सेठानी ने माँ मैं कहा करूँ सूं। सेठ की सेठानी ने माँ कहा करूँ सूं। दो भाई दो भावज मन की मैं ल्या करूँ सूं। मेरे सौ सौ ताने और मैं सबकी सह्या करूँ सूं। मेरे सौ सौ ताने मार मैं सबकी सह्या करूँ। बात कहूँ और? जी हाँ। बुरा तो नहीं मानेंगे? नहीं, नहीं, बुरा क्यों मानूंगी मैं? अब मुझे लगता है कि मेरा दुख और भी बढ़ने वाला है। और नया दुख? हाँ। कैसे? कह लख्मीचंद, तू दुख पल्लै ला दिया दुनिया तै नया। नहीं, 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 सेठ जी। एक जण्या था सेठां बेटा, और ना रहा। एक जण्या था सेठां बेटा, और ना रहा। देख भाई, आज तक के हालात तेरे सामने सब मैंने कह सुनाए। सेठ जी, ये तो वाकई में दुख की बात है। और आपकी बात सुन के सेठ जी, अर मन्नै घणा दुख हो गया। ये तो मैंने पहले कहा था, मेरा दुख जानकर सुनकर तू घबरा जाएगी, दुखी होगी। मेरी बात सुनिए। भगवान जैसे रखता है ना, वैसे ही रहना पड़ता है। जी हाँ, मेरी बात सुनिए एक बार। सुनाइए। हो मात पिता ने पाली जण के। मात पिता ने पाली जण के। और 16 बरस बिता दिए गिण के। हो, और सासू सुसरे का दुख सुण के मेरे पाकी ना तन में। मात पिता ने पाली जण के, 16 वर्ष बिता दिए गिण के, सासू सुसरे का दुख सुण के, पाकी ना तन में। हो सुण के गई जिक्रे ने डर में। ओ जिनके सुत कैद जिगर में। और जिनके सुत का दर्द जिगर में। वे क्यूकर घर में डटते होंगे, आयु के दिन घटते होंगे, मुश्किल ते दिन कटते होंगे, मैं न्यू सोचूं मन में। मात पिता ने पाली जण के, 16 वर्ष बिता दिए गिण के, सासू सुसरे का दुख सुण के, पाकी ना तन में। तन दुखी मात पिता का गहरा। इब तै तू टोटे मेरी ना रेहरा। इब तै तू टोटे में भी ना रेहरा। तू तै न्यू कह रा घरे डेरा कोन्या, कोई बिसन भी मेरा कोन्या, उस हर के घर का बेरा कोन्या, वो के कर दे छन में। मात पिता पाली जण के, 16 वर्ष बिता दिए, सासू सुसरे का दुख सुण के, पाकी ना तन में। दुख में ना कोई चाचा ताऊ। या सारी दुनिया दी के हम। हाऊ। जिनके दुश्मन साहू लड़ते होंगे, घरां सांझले में बड़ते होंगे, सांस मार के पड़ते होंगे, वे दुख भरते दिलों। मात पिता ने पाळी चढ़ के 16 वर्ष बिता दिए गिर के, सासू सुसरे का दुख सुण के बाकी ना तन में। लख्मीचंद ख्याल था मोटा। ईब नथुरा उम्र का छोटा। ईब नथुरा उम्र का छोटा। और सेठ जी, यो टोटा के बला हो सै? टोटा? यो, हाँ, टोटा। मुझसे पूछती है? आपसे पूछ रही हूँ। अरे भाई, इस टोटे के बारे में मेरे से ज्यादा ज्ञान किसको होगा? जी हाँ, सही कह रहे हो। 12 साल से भुगत रहा हूँ। जी हाँ। ईब नथुरा उम्र का छोटा। यो टोटा जी ले लिया करे सै, दुश्मन धक्के दे लिया करे सै, कोई भी न समझे दे लिया करे सै, दुख बालक बड़े। और मात पिता ने पाळी चढ़ के 16 वर्ष बिता दिए गिर के, सासू सुसरे का दुख सुण के बाकी ना तन में। पानीपत से मास्टर रणबीर जी 500 रुपए पार्टी को इनाम देते हैं, बहुत बहुत धन्यवाद। और जिन भी सज्जनों ने पार्टी को इनाम दिया है, सभी का दिल की गहराइयों से बार बार धन्यवाद। पानीपत से मेघराज कौशिक जी।